मसीह की प्रभुकर पवित्र नाम गौरव आपण मध्य को आसबार सुजोग प्रभु देले से कृतज्ञ हृदय प्रभुकर गौरव करे। गत काली संध्यारे आमे कटक सहर रे थिलु। कटक सहर रे वर्तमान जो माने कटक रू जदि आसीथिबे जानिबे भयंकर गरम पड़ुछि। आउ खाली गरम नहीं देहरु झाड़ भी सिंधी बहुत तेरे से प्रकार परिस्थिति रे प्रभुकर वाक्य प्रचार करी रात्रि विलंबित रात्रि रे गोटे स्पेशल ट्रेन थिला। से ट्रेन रे आसी के बरहमपुर पहुंचला बेलू राति 2टा आ 2टार आम जागिचु न शोक अपेक्षा करूँ पुणी आसिक पहुंचलु। पहुंचला बेलू जो जगार पहुंचलु से करेन्ट चलीगला। आम भाई आसिक गोटे घंटा शोवा आउ शोवा निद है बहुत छटपट लगिला। बहुत समय पर पुणी थे करेन्ट आसला टे भल लगिला। प्रभु का नाम गौरव हो। आपण मान मध्य को आसी प्रभुकर प्रिय संतान संतति छात्र छात्री युवा भाई भौणी समस्त देखला बेले गोटे नुआ उत्साह आनंद मन में आसुची। से प्रभु का नाम गौरव करे। वास्तव में सभा जो आयोजन कराई सभा एक महत् उद्देश्य रही से उद्देश्य को आम प्रसंग भाव वर्ष ध्यान करने को जीवा। प्रभुकर पवित्र नाम गौरव हो। प्रभु आम जहा करती मंगल करती। हालेलुया। ए वर्षर प्रसंग कौन किए कही पार? यस जोरे ताली बजा समझते। हालेलुया। भ्रांत न हुओ कुसंसर्ग शिष्टाचार नष्ट करे। इंग्रजी लिखा अच्छी बी नॉट डिसीव लिखा है बैड कंपनी करप्ट्स गुड कम्युनिकेशन। प्रभुकर पवित्र नाम गौरव हो। भ्रांत न हुओ कुसंसर्ग। कुसंसर्ग बोली कहले कौन? कु बोली कहले कौन? कुर अर्थ खराब, सुर अर्थ कुर अर्थ जदि खराब ताले सुर अर्थ भल। यस कुसंसर्ग। संसर्ग बोली कहले कौन? सांगसाथी मिलामिशा। खराब सांगसाथी कौन कर दियंती? शिष्टाचार को नष्ट कर दियंती। शिष्टाचार बोली कहले गुड कम्युनिकेशन। भल भाषा, भल कथा, भल अभ्यास, भल विषय को नष्ट कर दियंती। अनेक पुओ झील माने स्कूल रे भल पाठ पढ़ुथिले किंतु पाठ पढ़ु पढ़ु किछि मास किछि वर्ष गला परे सांगसाथी जदि खराब मिली गले, खराब सांगसाथी हो गले कौन हुए? जीवन नष्ट हो जाए। पाठ पढ़ा को मन लगे ना, मन अन्य विषय आड़ को आकर्षित होगी चली जाए। तेरे लिखा जाए भ्रांत न हुओ। कहीं बेले बेले लगे कि ना अल्प समय मिसिक फेरी आसे। अल्प समय मिसले किसी खराब नहीं। दुनिया को टी जाना दरकार केते प्रकार लोक अच्छा टी मिशीदे कौन हो गला। किसी समय आम भ्रांत हो जाओ, धोखा खाई जाओ। लिखा है भ्रांत न हुओ कुसंसर्ग शिष्टाचार नष्ट करे। तेरे यही विषय को आम भिन्न भिन्न भाव समय अनुसार स्थान काल पात्र अनुसार ध्यान करी पारिबा। किंतु मूल विषय बाइबल जहाँ लिखा अच्छी भ्रांत न हुओ कुसंसर्ग शिष्टाचार नष्ट करे। इटा कहीं लिखाई को पुस्तक लिखाई केते पर्व केते पदरे लिखाई किए कही पार? प्रथम करंथिय 15 पर्व 33 पद। करंथिय मंडली निकट को प्रेरित पाउलंकर प्रथम पत्र 15 अध्याय। समय पाइले 15 अध्याय को पूरा पढ़ी नब। जदि समय मिल प्रथम करंथी 15 पर्व को पढ़। प्रथम करंथी 15 पर्व को विषय लिखा जाए
ताकू जदि पढ़िबा बुझिबा ताले हम जानिबा काहे कि अति जरूरी है व्हाई इट इज वेरी इंपोर्टेंट टू अवॉइड बैड कंपनी कुसंसर्ग को परित्याग करबा काहे कि दरकार कारण 15 पर्व गोटे बड़ विषय आलोचना करा जाए 15 पर्व पुनरुत्थान विषय आलोचना करा जाए प्रथम करंथिय 15 पर्वर मूल प्रसंग कौन अटे जोरे कौन पुनरुत्थान कौन अटे पुनरुत्थान ख्रीष्टन को पुनरुत्थान विश्वासी मानकर पुनरुत्थान मंडलीर पुनरुत्थान ए सब विषय प्रथम करंथिय 15 पर्व आलोचना करा जाए एते बड़ विषय एते गभीर विषय एते बहुमूल्य विषय को आलोचना कला बेले वाक्य सावधान कर दिया जाए जे भ्रांत न हुओ कुसंसर्ग शिष्टाचार नष्ट कर दिए प्रभु यीशु ख्रीष्ट मृत हो पुनरुत्थित होती काले कई तुमको से विषय भ्रांत कर दिए नाई मो मल्ला पर कौन किए बंची उठे एमती कौन हेलानी एई विश्वास काले कई नष्ट करदेव से सावधान भ्रांत हुओ नहीं हालेलुया हालत बदल जाते हालत बदल जाते यीशु तेरे आने से यीशु तेरे आने से ओ यीशु तेरे आने से यीशु तेरे आने से तेरे आने से तेरे आने से तेरे आने से आने से आने से तेरे आने से तेरे आने से तेरे आने से आने से आने से हालत बदल जाते हालत बदल जाते यीशु तेरे आने से यीशु तेरे आने से ओ यीशु तेरे आने से यीशु तेरे आने से तेरे आने से तेरे आने से तेरे आने से आने से आने से तेरे आने से तेरे आने से तेरे आने से आने से आने से हालत बदल जाते हालत बदल जाते यीशु तेरे आने से यीशु तेरे आने से ओ यीशु तेरे आने से यीशु तेरे आने से बोलो यीशु मसीह की हालेलुया यीशु आने से हालत बदल जाते हैं तार अर्थ कौन प्रभु यीशु आसिले परिस्थिति बदल जाए हालेलुया गोटे सुंदर झील सान झील मत लगुच तार बयस बेसी नहीं 15-16 वर्ष हो देखा बहुत क्यूट झील इधि भी देखा जा बहुत क्यूट क्यूट झील और सियाड़े भी बहुत हैंडसम पुआ मैंने देखा जाए हालेलुया तो गोटे क्यूट झील वीडियो बहुत जोरे वायरल हो देखी मैंने बहुत बढ़िया सुंदर झी गोटे तार वीडियो बहुत जोरे वायरल हो से कपाल भी चंदन सिंदूर लगे देखी गाले राधे राधे लिखी बढ़िया सुंदर झीटे हाथ में माइक धरी किंतु कौन कहूँ यीशु मोर प्रभु बोली कहूँ
हालेलुया कपाल चंदन सिंदूर माथुची गाले राधे राधे लिखी माइक धरिकी कहूची जीशु मोर प्रभु हालेलुया अरे एमती कौन देखा जाऊँ जीशु को प्रभु नहीं आज्ञा मोर माँ मते बाध्य करुच्ची चाल तू लगा चाल तू गाल लिखिदे सान छुआ 15 वर्ष झील कौन कर निज इच्छा तो किसी कर जबरदस्ती लिखिकी ता माँ हाथ धरिकी टाणी टाणी गोटे बाबार सभा को नहीं जाई से बाबा और डबल सिंदूर लगे डबल चंदन लगे सी और डेकोरेशन एमती बस तार माँ ता मौसी कहला से झीर मौसी ये झील आजिकल प्रसाद खाऊ नहीं ये झील आजिकल पूजा करू नहीं ये झील ख्रिस्टियन हो गला ये को ख्रिस्टियन पुक बाहर जो परा या कुछ बुझेई दिंतु बाबा कहले अच्छा बुझे दियो माइक टिके दियो से झील को माइक दिया कहले तू काहे के प्रसाद खाऊनु जे कौन करे जान प्रसाद खाइबा मना हालेलुया प्रसाद खाइबा अभी जब को तुमको मिलने खाइब कि नहीं छो नहीं तमें गणेश पूजा सरस्वती पूजा लुचि लुचि जाए मेढ़ मेढ़ बुली बुली खाऊच आसिक भद्र देखिए नहीं कि हॉस्टेल में सहर में रही पढ़ुता पिला इच्छा तुम पिला प्रसाद खाईदेवा कौन देखा केमती लगुच आने खाईदेवा किंतु से झील कौन कहूँ प्रसाद खाइबा मना हालेलुया ताले प्रभु को जानी था पिला मैंने आमे कितने उद्योग रहने कथा कोटी नहीं से कहूँ मना तो किए गला मना नहीं बाइबल लिखाई मना तू बाइबल पढ़ुचु हाँ मु बाइबल पढ़ुची हालेलुया तू चर्च को जाऊँ हाँ मु चर्च को जाऊँ कौन हुए चर्च रे किसी नहीं आज्ञा चर्च रे बाइबल पढ़ती प्रार्थना करती कौन प्रार्थना करती सब तो मुझे जानी नहीं कौन की प्रार्थना करती मात्र मु अल्प जानी नुआ नुआ जाऊँ अच्छा बाइबल कौन लिखाई नुआ रे जाऊँ झील बाइबल कौन लिखाई कोई पारिबो कि कोई पारिबो से झील कोई पारिला से झील कोई पारिला कहला हाँ कहबी हाँ को माइक धरी कहला जेउ जन दुष्ट मानक मंत्रणा रे चले नहीं क्यों बात पापी मानक मार्ग रे ठिया हुए नहीं क्यों बा निंदक मानक सभा रे बसे नहीं मात्र जे दिवारात्र ताहांको व्यवस्था ध्यान करे से लोक धन्य से जोड़स्रोत निकट रोपित वृक्ष तुल्य हेबो जार पत्र ही मलिन हुए नहीं जे सो समय फल उत्पन्न करे एपरी वृक्ष सदृश से हेबो तापर कोन लिखा छै के कहबो ठिया के को हाँ माइक को दिए देखिए गीत संगीत एक पर्व से कहू माइक को दिए शीघ्र शीघ्र दौड़ी देरी नहीं एटी अच्छे देखो पुओ माने फास्ट है जे माने नहीं जे माने रेडी था आप चलो संगे संगे उतर ओके वेरी गुड गीत संगीत एक पूरा हाँ जय चर्च में ठीक है समझा ठीक है वेरी गुड ठीक है जोर गाड़ी बजाओ समझ वेरी गुड जो जन दुष्ट मानक मंत्रण चले नहीं अबा पापी मानक मार्ग रे ठिया हुए नहीं क्यों बा निंदक मानक सभारे बसे नहीं मात्र सदाप्रभु को व्यवस्था रे जार आमोद थाए वो जो दिवारात्र ताहार व्यवस्था ध्यान करे से धन्य जो वृक्ष जलस्रोत निकट रोपित वो जे सब मर फल उत्पन्न करे जार पत्र ही मलिन हुए नहीं एपरि वृक्ष सदृश से हेबो मात्र दुष्ट माने से प्रकार नहंती मात्र बाय द्वारा चलित शत्रु वे अटंती एहे तो दुष्ट माने विचार स्थान रे पापी माने धार्मिक मानक मंडली रे ठिया हेबे नहीं कारण सदाप्रभु धार्मिक मानक पथ जानती मात्र दुष्ट मानक पथ विनष्ट हेबो हालेलुया ये तो अमर पिला ये तो बाइबल धरिचे सबदिन पढ़ुचे से कहीदेला से झील एते सुंदर भाव कहीदेला जे से बाबा भी पार्टी हाँ करके अनेक रही गले बढ़िया कथा कहीदेला से कहला हाँ बाइबल भी पढ़ा कथा तो बाइबल भी पढ़े जे आमर शास्त्र में टिके टिके पढ़ुता तो ताकू कहले ये पूजा कौन नहीं तू कौन अमुक को मानुचु से कहले नहीं मु मानु नहीं काहे मु मानुथिली आग मानुथिली एबे आउ से देवता को मानु नहीं काहे मानुनु एबे मु यीशु को मानुची हालेलुया तुझे कौन कहला एबे मु
ଯୀଶୁ को मानुଛୁ ଆଉ ବାବା ପ୍ରଶ୍ନ ପଚାରେ କାହିଁକି ଯୀଶୁଙ୍କୁ ମାନୁଛୁ ଆମର ଦେବତା ଆଉ ଯୀଶୁ ଭିତରେ କଣ ପାର୍ଥକ୍ୟ କିଏ କହିପାରିବ କାହିଁକି ଯୀଶୁଙ୍କୁ ମାନୁଛୁ ଯୀଶୁ କାହିଁକି ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଠାରୁ ଭିନ୍ନ ଯୀଶୁ କାହିଁକି ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଶ୍ରେଷ୍ଠ କିଏ କହିପାରିବ କିଏ କହିପାରିବ तमाने तमे से वीडियो देखी लो बोलो कथा से झियो कहला यीशु मसीह को शुक्रवार के दिन मार डाले लेकिन वो इतवार के दिन जी उठे हालेलुया ସେମାନେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଶୁକ୍ରବାର ଦିନ ବଧ କଲେ ମାରିଦେଲେ କିନ୍ତୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ରବିବାର ଦିନ ପୁନରୁତ୍ଥିତ ହୋଇଅଛନ୍ତି ସେ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟୀ ତେଣୁ ସେ ଈଶ୍ୱର ବୋଲି ମୁଁ ତାଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ବୋଲି ମାନେ बोलो यीशु मसीह की हालेलुया यीशु को परी जगत रे केही नहंती जे केही ताहांक ठारे विश्वास करे से विनष्ट न होई अनंत जीवन प्राप्त हुए हालेलुया कारण मो प्रभु यीशु सत्य सनातन राजा मानकर राजा प्रभु यीशु सत्य सनातन राजा मानकर राजा हृदय तुम्हें दया सागर हृदय तुम्हें दया सागर प्रभु यीशु तुम्हें सृष्टि करता प्रभु यीशु तुम्हें आराधना प्रभु यीशु तुम्हें सृष्टि करता प्रभु यीशु तुम्हें आराधना प्रेमरा तुम्हें दया प्रेमरा तुम्हें दया प्रभु यीशु तुम्हें सृष्टि करता प्रभु यीशु तुम्हें आराधना प्रभु यीशु तुम्हें सृष्टि करता प्रभु यीशु तुम्हें आराधना हालेलुया प्रभु यीशु ख्रीष्ट सृष्टि करता अटंती प्रभु यीशु ख्रीष्ट आरोग्यदाता अटंती एक कथा आम जदि चिन्हिचु जानिचु चाखिचु ताले आमे प्रभुंकर संतान ए जगत ठारू भिन्न यूनिक चाइल्ड ऑफ गॉड हालेलुया प्रभु को जे चिन्हिची जानिची से धन्य तार जीवन बदली जाए तार जीवन कौन हुए बदली जाए और जार जीवन बदली जाए से पुनर्जन्मर अनुभूति पाए कौन अनुभूति पाए तुम बर्थडे के जड़े कह बर्थडे क्या पचार ये बर्थडे मानु हाँ के कह बाकी अच्छी मे मास बर्थडे अच्छी मे मासे कार जन्मदिन अच्छी नहीं जून मास देखा जाऊ ना जून भी कार पक्षे अच्छी এই जो बर्थडे मानु जन्मदिन मानु এটা হচ্ছে আমার জন্ম তারিখ শরীরে আমি জন্ম হইব কিন্তু পুনর্জন্মর গোটে তারিখ থাকে পুনর্জন্ম বলি কইলে जो दिन आम पाप परित्याग करू यीशु को प्रभु बोली मानिलु यीशु को विश्वास कलु क्रूस से मो प्राण देले बोली हृदय विश्वास करी जीवन पाप सब स्वीकार करी यीशु को प्रभु बोली स्वीकार करी जीवन बदलाइले सेटा होची पुनर्जन्मर दिन हालेलुया प्रभु को विश्वास कलु हेले प्रभु को ठारे विश्वास करितवा लोक माने तीनोटी मुख्य विषय को विश्वास करबा दरकार प्रथम करंथिय 15 पर्व यस प्रथम करंथिय 15 पर्व 1 2 और 3 पद पढ़ी हे भाई माने हां मु तुम्हमानक निकटरे जे सुसमाचार प्रचार करिथिली जहाँ तुम्हे माने ग्रहण करिथिलो जहिरे मध्य स्थिर होई रहियछ मु के प्रकार तुम्हमानक निकटरे ताहा प्रचार करिथिली ଏହା ତୁମ୍ଭମାନଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରାଉଅଛି ଯଦି ତୁମ୍ଭେମାନେ ତାହା ଦୃଢ଼ ଭାବରେ ଧରିଥାଅ ତେବେ ତାହା ଦ୍ୱାରା ପରିତ୍ରାଣ ପାଉଅଛ ନହେଲେ ତ ତୁମ୍ଭେମାନେ ବ୍ୟର୍ଥରେ ବିଶ୍ୱାସୀ ହୋଇଥିଲ
मुझे सुसमाचार तुमମାନଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରଚାର କରିଥିଲି ତାହାକୁ ତୁମେ ଦୃଢ ରୂପରେ ଧରିବା ଦରକାର। ହାଲେଲୁୟା। ଆଜି ଏହି ସ୍ଥାନକୁ ଆସିଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଯୁବା ଭାଇ ଯୁବା ଭଉଣୀ ଯେଉଁ ସୁସମାଚାର ଆମେ ଶୁଣୁଛୁ ଶୁଣିବାକୁ ଯାଉଛୁ ତାକୁ ଆମେ କଣ କରିବା ଦରକାର? ଦୃଢ ଭାବରେ ଧରିବା ଦରକାର। ହୃଦୟରେ ସେଇ ସୁସମାଚାରକୁ ଦୃଢ ଭାବରେ ଧରିବା ଦରକାର। କାହିଁକି ଜୀବନରେ ଆଗକୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ହେଲେ ବିଶ୍ୱାସରେ ସ୍ଥିର ରହିବା ଦରକାର। ଏବେ ତ ଜୀବନ ଆରମ୍ଭ ହଉଛି। ଏବେ ତ ଜୀବନ ଆରମ୍ଭ ହଉଛି। ଏବେ ଏବେ ସ୍କୁଲ ସରୁଛି। ଏବେ ଏବେ କଲେଜ ଆରମ୍ଭ ହଉଛି। ଏବେ ଏବେ ଆଖି ଖୋଲୁଛି। ଓ ଏମିତି ବି ଦୁନିଆ ଅଛି କି? ଏମିତି ବି ଟେକ୍ନୋଲୋଜି ଅଛି କି? ଏମିତି ବି ବନ୍ଧୁମାନେ ଅଛନ୍ତି କି? ଏମିତି ବି ଲାଇଫ ଅଛି କି ବୋଲି ଏବେ ଏବେ ଆମକୁ ଜଣା ପଡୁଛି। ଜୀବନରେ ବହୁତ ବାଟ ଆଗକୁ ଗଲାବେଳେ ଅନେକ ପରୀକ୍ଷା ଆସିବ, ପ୍ରଲୋଭନ ଆସିବ, କଷ୍ଟ ଆସିବ, ଦୁଃଖ ଆସିବ। ସେ ସବୁକୁ ଅତିକ୍ରମ କରି ଜୟ କରି ପ୍ରଭୁଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ପ୍ରବେଶ କରିବା ପାଇଁ ହେଲେ ବିଶ୍ୱାସକୁ ସୁସମାଚାରକୁ ଦୃଢ ରୂପେ ଧରି ରଖିବାକୁ ପଡିବ। ହାଲେଲୁୟା। ଧରି ରଖିବାକୁ ପଡିବ। ଧରିବା ପାଇଁ ହେଲେ କଣ ଦରକାର? ବୁଝିବା ଦରକାର। ବାକ୍ୟକୁ ବୁଝିବା ଦରକାର। ବୁଝି ନଥିଲେ ଧରି ରଖିପାରିବ? ତମେ ପାଠ ପଢିଲା ବେଳେ ଯଦି ଗୋଟେ ଫର୍ମୁଲାକୁ ବୁଝି ନାହ ଆଉ ତାକୁ ଖାଲି ଘୋଷି ଦେଇଛ ତାହେଲେ କେତେ ଦିନ ମନେ ରହିବ? ନ ବୁଝିକି ଘୋଷି ଦେଲେ ବେଶୀ ହେଲେ ଗୋଟେ ସପ୍ତାହ ମନେ ରହିବ, ତାପରେ ପୁଣି ପାସ୍ ହେଇଯିବ। କିନ୍ତୁ ଯଦି ତମର ଫଣ୍ଡା କ୍ଲିୟର ହେଇଥିବ, ଭଲରେ ବୁଝିଥିବ ଗୋଟେ, ତାହେଲେ ତାର ଫର୍ମୁଲା ମନେ ନଥିଲେ ବି ଅଟୋମେଟିକ ମନେ ପଡିଯିବ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ଭଲରେ ବୁଝିବା ଦରକାର। ବୁଝି ନ ପାରିଲେ ଶୟତାନ କଣ କରେ? ବାକ୍ୟକୁ ହରଣ କରି ନେଇଯାଏ। ବୁଝି ନ ପାରିଲେ ଶୟତାନ କଣ କରେ? ବାକ୍ୟକୁ ହରଣ କରି ନେଇଯାଏ। ପଢି ଦିଅ ମାଥ୍ୟୁ ଲିଖିତ ସୁସମାଚାର 13 ପର୍ବ ତାର କେତେ ପଦ? ମାଥ୍ୟୁ 13 ପର୍ବ ମୁଁ କହିଦଉଛି 19 ପଦ। ଯେ କେହି ରାଜ୍ୟରେ ବାକ୍ୟ ଶୁଣି ନ ବୁଝେ, ପାପାତ୍ମା ଆସି ତାହାର ହୃଦୟରେ ଯାହା ବୁଣା ଯାଇଥିଲା ତାହା ହରଣ କରି ନିଏ। ସେ ଜଣଙ୍କ ବୁଣା ଯାଇଥିବା ବାଟ ପାଖ ଭୂମି ସଦୃଶ। ଯେ କେହି ରାଜ୍ୟର ବାକ୍ୟ ଲେଖାଛି, ଯେ କେହି ରାଜ୍ୟର ବାକ୍ୟ ଶୁଣି ନ ବୁଝେ। ପାଖରେ ଥିବା ଲୋକର ହାତ ଧରିକି କୁହ, ବୁଝୁଛୁ ତ? ପଚାର ପଚାର, ବୁଝୁଛୁ ତ ବୋଲି ପଚାର। ନା ବୁଝିଲନି? କଣ ବୋଲି କହିଲା ସେ? ନାଇଁ ବୋଲି କହିଲେ? କଣ ବୋଲି କହିଲେ? ମୁଁ ବୁଝେ କି ନ ବୁଝେ ତୋର ତୁ ଦେଖେ, ତୁ ବୁଝୁଛୁ କି ନାହିଁ? କଣ ବୋଲି କହିଲା? ମୁଁ ବୁଝେ ନ ବୁଝେ କେତେ, ତୁ ବୁଝୁଛୁ କି ନାହିଁ? ଆମେ ସମସ୍ତେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟକୁ ବୁଝିବା ଦରକାର। ଗୋଟେ ପାଠ ପଢିଲେ ଆମେ ବୁଝୁଛୁ କି ନାହିଁ? ନ ବୁଝିଲେ ବେକାର। ବୁଝିବା ଦରକାର। ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ଯେତେ ଶୁଣୁଛୁ ବୁଝିବା ଦରକାର। ନ ବୁଝିଲେ କଣ ହୁଏ? ପାପାତ୍ମା ଆସି ଯାହା ବୁଣା ଯାଇଛି ତାକୁ ହରଣ କରି ନେଇଯାଏ। ଏବେ ଯେତେ ଭଲ ବାକ୍ୟ ଶୁଣିକି ଯିବ, ଗଲା ପରେ ଏଠୁ ଜଷ୍ଟ ସଭା ସରିଯିବ, ଖାଇବାକୁ ଉଠିଲା ବେଳକୁ କଣ ପଚାରିଥିଲା? ପାଶ୍ରୀ ଗଲି ବୁଝା ପଡିଲାନି, କିଛି ବୁଝା ପଡିଲାନି। ବୁଝିଲେ ମନେ ରହିବ, ନ ବୁଝିଲେ ଶୟତାନ ହରଣ କରିଦେଇଥିବ। ତେଣୁ ବୁଝିବା ଦରକାର। ହାଲେଲୁୟା। ଏବେ ପଢିବା ପ୍ରଥମ କରନ୍ଥୀୟ 15 ପର୍ବକୁ ଯିବା। ସେ ବିଷୟ ଆମେ ବୁଝିବା ଦରକାର। ଭ୍ରାନ୍ତ ହୁଅ ନାହିଁ। କୁସଂସର୍ଗ ଶିଷ୍ଟାଚାର ନଷ୍ଟ କରେ। କାହିଁକି ଏ କଥା କୁହାଯାଇଛି? 3 ପଦ ଆଉ 4 ପଦ ପଢିବା। କାରଣ ଯେଉଁ ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ମୁଁ ପାଇଥିଲି ସେଥିମଧ୍ୟରୁ ଏହି ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷା ତୁମମାନଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିଥିଲି, ଯଥା ଖ୍ରୀଷ୍ଟ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପାପ ନିମନ୍ତେ ମୃତ୍ୟୁ ଭୋଗ କଲେ, ସମାଧି ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ, ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ତୃତୀୟ ଦିବସରେ ଉତ୍ଥିତ ହେଲେ। ଆମେନ୍। ହାଲେଲୁୟା। ଯେଉଁ ଯେଉଁ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷା ମୁଁ ପାଇଥିଲି ତାହା ତୁମମାନଙ୍କୁ କହିଥିଲି। ଆଉ ସେ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷା କଣ ଅଟେ? ଖ୍ରୀଷ୍ଟ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଲେଖା ଅଛି। ଖ୍ରୀଷ୍ଟ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ପାପ ନିମନ୍ତେ ମୃତ୍ୟୁ ଭୋଗ କଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ କେମିତି ମଲେ? ବାଇବେଲ ଦେଖିକି କୁହ। ଖ୍ରୀଷ୍ଟ ତାପରେ ଆଉ ଟିକେ ଜୋରରେ
ଆଉ ଟିକେ ଜୋରରେ କେମିତି ବୋଲେ ଆଉ ଟିକେ ଜୋରରେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ନୁହେଁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଅଚାନକ ଘଟି ନାହିଁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ମୃତ୍ୟୁ କେହି ଜଣେ ତାଙ୍କୁ ଧରିକି ହଠାତ୍ ମାରି ଦେଇନାହାନ୍ତି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ମୃତ୍ୟୁ କେମିତି ହେଇଛି ଆଉ ଥରେ ଜୋରରେ କୁହ ଭେରି ଗୁଡ୍ ହାଲେଲୁୟା ଯୀଶୁ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ ଆଉ ଯେତେ ଲୋକ ମଲେ ସେମାନେ ଶାସ୍ତ୍ରରେ କିଛି ଅର୍ଥ ନାହିଁ ସେମାନଙ୍କର ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ହେଲା ତାପରେ ଲେଖା ଅଛି ସେ ସମାଧିସ୍ଥ ହେଲେ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ମୃତ୍ୟୁ ଭୋଗ କଲେ ସମାଧି ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ତୃତୀୟ ଦିବସରେ ଉତ୍ଥିତ ହେଲେ ହାଲେଲୁୟା ଯୀଶୁ କଣ କଲେ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ତୃତୀୟ ଦିବସରେ ଉତ୍ଥିତ ହେଲେ ଜଗତରେ ଆଉ କିଏ ଉଠିଛନ୍ତି କି ଜଣେ ମା ମତେ ତାଙ୍କ ଘରେ ନିମନ୍ତ୍ରଣ କରି ଡାକିଥିଲେ ଖାଇବାକୁ ଡାକିଥିଲେ ଅଣ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ପରିବାର ବ୍ରାହ୍ମଣ ପରିବାର କହିଲେ ବାବୁ ଟିକେ ଆମ ଘରକୁ ଆସିବ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଆଲୋଚନା କରିବା ଗଲୁ ଆଲୋଚନା ଆରମ୍ଭ ହେଲା ସେ କହିଲେ ଗୋଟେ କଥା ପଚାରିବି ଖରାପ ଭାବିବ ନାହିଁ ମୁଁ କହିଲି କଣ କଥା ମା କୁହ କାହିଁକି ଖରାପ ଭାବିବେ ଆମେ ତ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବିଷୟରେ କଥା ହଉଛୁ ଖରାପ ଭାବିବାର କଣ ଅଛି କହିଲେ ହଁ ଯେ ତମର ଯୀଶୁଙ୍କୁ ତ 3ଟା କଣ୍ଟାରେ ଟାଙ୍ଗି ଦେଲେ କ୍ରୁଶ କାଠରେ ତମର ଯୀଶୁଙ୍କୁ ତ 3ଟା କଣ୍ଟାରେ କ୍ରୁଶ କାଠରେ ଟାଙ୍ଗି ଦେଲେ ସିଏ ତ ନିଜକୁ ରକ୍ଷା କରିପାରିଲେ ନାହିଁ ତମକୁ କେମିତି ରକ୍ଷା କରିବେ କଣ ପ୍ରଶ୍ନ ସିଏ ତ ନିଜକୁ ରକ୍ଷା କରିପାରିଲେ ନାହିଁ ତମକୁ କେମିତି ରକ୍ଷା କରିବେ ମୁଁ କହିଲି ମା ବହୁତ ବଢିଆ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲ ୟାର ଉତ୍ତର କଣ କିଏ କହିପାରିବ ଯୀଶୁ ତ ନିଜକୁ ରକ୍ଷା କରିପାରିଲେ ନାହିଁ ଆମକୁ କେମିତି ରକ୍ଷା କରିବେ এই প্রশ্ন পচারନ୍ତି ଲୋକମାନେ ୟାର ଉତ୍ତର କଣ କିଏ କହିପାରିବେ ୟାର ଉତ୍ତର କଣ ମୁଁ ତାଙ୍କୁ କହିଲି ମା ବହୁତ ବଢିଆ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲ ୟାର ଉତ୍ତର ମୁଁ ଦେବି ଯେ ଉତ୍ତର ଦେବା ଆଗରୁ ଗୋଟେ କଥା ପଚାରିବି ଯଦି ଖରାପ ନ ଭାବିବ ତାହେଲେ ମତେ ବି ଟିକେ ବୁଝେଇଦିଅ ସେ କହିଲେ କଣ କଥା ମୁଁ କହିଲି ଯୀଶୁଙ୍କ କଥା ଯୀଶୁଙ୍କୁ ଏମିତି ମାରିଦେଲେ ବୋଲି ତମେ କେମିତି ଜାଣିଲ ଯୀଶୁଙ୍କୁ କ୍ରୁଶରେ ମାରିଦେଲେ ବୋଲି ତମେ କେମିତି ଜାଣିଲ ସେଟା ମୁଁ ଶୁଣିଛି এই କ୍ରୁଶ କାଠ ସବୁଆଡେ ଦେଖିଲେ ମୋର ମନେ ପଡିଯାଏ ଯେ ଯୀଶୁଙ୍କୁ କ୍ରୁଶରେ ମାରିଥିଲେ ମୁଁ ଶୁଣିଛି କୋଉଠି ବାଇବଲରେ ଲେଖା ହେଇଛି ବୋଲି ମୁଁ କହିଲି ଭେରି ଗୁଡ୍ ତମେ ତ ଶୁଣିଛ ଖାଲି ସେତିକି ଶୁଣିଛ ନା ଆଉ କିଛି ଶୁଣିଛ ଖାଲି ସେତିକି ଶୁଣିଛ ନା ଆଉ କିଛି ଶୁଣିଛ ସେ କହିଲେ ଆଉ କଣ ଅଛି ମୁଁ କହିଲି ସେତିକିରେ ଯୀଶୁଙ୍କର କାହାଣୀ ସମାପ୍ତ ହେଇନାହିଁ କ୍ରୁଶରେ ତାଙ୍କୁ ଟାଙ୍ଗିକି ମାରିଦେଲେ ତାପରେ କଣ ହେଲା ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ମୃତ୍ୟୁ ଭୋଗ କଲେ ଆଉ କଣ ଲେଖାଇଛି ସମାଧି ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ ହାଲେଲୁୟା ଯୀଶୁ କେବଳ ମାରାଗଲେ ସେତିକି ନୁହେଁ ସମାଧି ପାଇଲେ ଏବଂ ତୃତୀୟ ଦିବସରେ ପୁନରୁତ୍ଥିତ ହେଲେ ହାଲେଲୁୟା ତୃତୀୟ ଦିବସରେ ସେ ମୃତ୍ୟୁକୁ ଜୟ କରି ପୁନରୁତ୍ଥିତ ହୋଇଅଛନ୍ତି ଯୀଶୁଙ୍କର କବର ଖୋଲା ଅଛି ତାଙ୍କ କବର ବନ୍ଦ ହେଇନାହିଁ ସେ ମୃତମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ପୁନରୁତ୍ଥିତ ହୋଇଅଛନ୍ତି ଏଇ କଥା ଶୁଣିଛ କି ନାହିଁ ନାଇଁ ବାବୁ ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ ମୁଁ କହିଲି ସେଇଥିପାଇଁ ତମେ ଭାବୁଛ ଯୀଶୁ ଆମକୁ ରକ୍ଷା କରିପାରିବେ ନାହିଁ ହାଲେଲୁୟା ସେ ମୃତ ହେଇକି ପୁନରୁତ୍ଥିତ ହୋଇଅଛନ୍ତି ତେଣୁ ତାହାଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରି ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ସେ ରକ୍ଷା କରି ପାରନ୍ତି ମୁଁ ପଚାରିଲି ମତେ ଜଣେ ଭଗବାନଙ୍କ ବିଷୟରେ କୁହନ୍ତୁ ସେ କେମିତି ମଲେ ବୋଲି ପଚାରିଲେ ଅମୁକ ଭଗବାନ କେମିତି ମଲେ ସେ କହିଲେ ମୁଁ ଜାଣିନାହିଁ କି କଥା ତମେ ତାଙ୍କୁ ଭଗବାନ ବୋଲି ପୂଜା କରୁଛ ସେ କେମିତି ମଲେ ଜାଣିନା ଖାଲି ଜନ୍ମ ଜାଣନ୍ତି ମରଣ ଜାଣନ୍ତି ନାହିଁ କାହିଁକି ଲାଜ ଲାଗେ ଖାଲି ଜନ୍ମ ଜାଣନ୍ତି ମରଣ କହନ୍ତି ନାହିଁ ସେମାନେ ଖାଲି ଜନ୍ମଦିନ ପାଳନ କରିବେ କିନ୍ତୁ ମରଣ ଦିନ ପାଳନ କରିବେ ନାହିଁ ଏବେ ଭାରତରେ ଗୋଟେ ବଡ ମନ୍ଦିର ବନେଇଦେଲେ ଆଉ ସାନ ପିଲାର ମୂର୍ତ୍ତିରେ ବସେଇଦେଲେ ସାନ ପିଲା ଲାଲା ଲାଲା ବୋଲେ ପିଲାର ମୂର୍ତ୍ତି ଆଚ୍ଛା ସେ ପିଲାର ମୂର୍ତ୍ତି ଆଉ ଟିକେ ବଡ ମୂର୍ତ୍ତି ଆଉ ଟିକେ ବଡ ମଲା ମୂର୍ତ୍ତି ଗୋଟେ ବସେଇছে ଦେଖିବା ସେ କେମିତି ମରିଥିଲେ ଟିକେ ଜଣା ପଡିବ ସେଇଟା କହିବେ ନାହିଁ ଲୋକ ଜାଣିନାହାନ୍ତି ଲୋକଙ୍କୁ ଲୁଚେଇକି ରଖାଯାଇଛି କାରଣ ଲାଜ କଥା କାହିଁକି ଲାଜ ତାଙ୍କ ମୃତ୍ୟୁରେ ଗୌରବ ନାହିଁ ସେ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଥିବା ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଅଟନ୍ତି କେମିତି ଆତ୍ମହତ୍ୟା କଲେ ଗୋଟେ ନଦୀରେ
ଦେଇକିରି ବୁଡ଼ିକିରି ମରିଗଲେ। ଆଗ କାଳର ଲୋକମାନେ କୂଅରେ ଡେଇଁ ପଡୁଥିଲେ, ପୋଖରୀରେ ଡେଇଁକିରି, ନଦୀରେ ଡେଇଁକି ମରୁଥିଲେ ନାଇଁ କି? ହେଲେ ଯାହାକୁ ଭଗବାନ ବୋଲି ମାନୁଥିଲେ ସେ ଯାଇକି ଗୋଟେ ନଦୀରେ ଡେଇଁକିରି ବୁଡ଼ିକିରି ମରିଗଲେ। ସେ କାହାକୁ ରକ୍ଷା କରିପାରିବେ କୁହ? ତମକୁ ରକ୍ଷା କରିପାରିବେ? ସିଏ ନିଜକୁ ରକ୍ଷା କରିପାରିଲେ ନାହିଁ, ତମକୁ କଣ ରକ୍ଷା କରିବେ? ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ କ୍ରୁଶରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଛନ୍ତି ନିଜର ଦୋଷ ପାଇଁ ନୁହେଁ, ଆପଣଙ୍କୁ ମତେ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ କ୍ରୁଶରେ ପ୍ରାଣ ଦେଇଅଛନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। ଆଉ କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ, ସେ ମୃତମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ପୁନରୁତ୍ଥିତ ହୋଇ ଆଜି ମଧ୍ୟ ଜୀବିତ ଅଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ସେ କହନ୍ତି ଆମ୍ଭେ ମୃତ ହେଲୁ, ଆଉ ଦେଖ ଆମ୍ଭେ ଯୁଗେ ଯୁଗେ ଜୀବିତ ଅଟୁ। ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆଜି ମଧ୍ୟ ଜୀବିତ ଈଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆଜି ମଧ୍ୟ ଜୀବିତ ଈଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। ତେଣୁ ଯୀଶୁଙ୍କର ଫଟୋ ପୂଜା କରାଯାଏ ନାହିଁ, ତେଣୁ ଯୀଶୁଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି ପୂଜା କରାଯାଏ ନାହିଁ। ଯାହାର ଫଟୋରେ ଫୁଲମାଳ ଲାଗିଗଲା ସେ କଣ ହେଇଗଲା? ଆଉ ଟିକେ ଜୋରେ। ଯାହାର ମୂର୍ତ୍ତିରେ ଫୁଲମାଳ ଲାଗିଗଲା ସେ କଣ ହେଇଗଲା? ତାହେଲେ ଏତେ ଯୋଉ ଫଟୋ ମୂର୍ତ୍ତିରେ ଯୋଉ ଫୁଲମାଳ ଦେଇକି ଧୂପ ଦୀପ ଦଉଛନ୍ତି ତାର ଅର୍ଥ ସେମାନେ ନିଜେ କହୁଛନ୍ତି ତୁ ମରିଛୁ, ତୁ ମରିଗଲୁ। ଯୀଶୁଙ୍କର ଫଟୋ ନାହିଁ କି ମୂର୍ତ୍ତି ନାହିଁ, କାରଣ ସେ ଜୀବିତ ଈଶ୍ୱର। ହାଲେଲୁୟା। ତାଙ୍କୁ ଡାକିଦେଲେ ସେ ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତି। ସେ କହିଅଛନ୍ତି ଯେକୌଣସି ସ୍ଥାନରେ 2 ବା 3 ଜଣ ମୋ ନାମରେ ଏକତ୍ର ହେଲେ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବିଦ୍ୟମାନ। ହାଲେଲୁୟା। ବାକ୍ୟରେ ଲେଖାଯାଏ ସ୍ୱର୍ଗ ପୃଥିବୀର ଈଶ୍ୱର ହେବାରୁ ହସ୍ତ ନିର୍ମିତ ମନ୍ଦିର ସମୂହରେ ସେ ବାସ କରନ୍ତି ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା। ଯୀଶୁ ମନ୍ଦିରରେ ରୁହନ୍ତି କି? ତମ ଗିର୍ଜାଘରେ ଯୀଶୁ ରହୁଛନ୍ତି? ନାଇଁ, ତମେ ଜାଣିନଥିବ। ସାନ ପିଲାକୁ ପଚାର ତ, ସଣ୍ଡେ ସ୍କୁଲ ଯାଉଛ, ଏଟା ଯୀଶୁ ବାପାଙ୍କର ଘର, ରବିବାର ଦିନ ଗଲେ ଦେଖା ହେବେ। କାହିଁ ଦିଶୁନାହାନ୍ତି ତ? କବାଟ ଖୋଲି ଏ ଯୀଶୁ ବାପା କୋଉଠି ଅଛ? କାହିଁ ଦିଶୁନାହାନ୍ତି ତ? ସେଇଟା ଯୀଶୁ ବାପାଙ୍କର ଘର ନୁହେଁ। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କର ଘର କୋଉଟା? ଉଚ୍ଚ ଉନ୍ନତ ପବିତ୍ର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ସ୍ଥାନରେ ସେ ନିବାସକାରୀ ପରମେଶ୍ୱର, ଆଉ ଭଗ୍ନଚୂର୍ଣ୍ଣ ଅନ୍ତଃକରଣ ଲୋକମାନଙ୍କର ହୃଦୟରେ ବାସକାରୀ ଈଶ୍ୱର। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରଭୁ କୋଉଠି ବାସ କରନ୍ତି? ହୃଦୟରେ ବାସ କରନ୍ତି। କାହାର ହୃଦୟରେ ବାସ କରନ୍ତି? ଟିକେ ଜୋରେ କୁହ। ଆମ୍ଭ ମାନଙ୍କ ମୋର ହୃଦୟରେ ବାସ। କାହା ହୃଦୟରେ ବାସ କରନ୍ତି? କେତେ ଜଣ ଜାଣିଛ ଯେ ମୋ ହୃଦୟରେ ଯୀଶୁ ବାସ କରନ୍ତି ବୋଲି? କେତେ ଜଣ ବିଶ୍ୱାସ କରୁଛ ଯୀଶୁ ମୋ ହୃଦୟରେ ବାସ କରନ୍ତି ବୋଲି? ଏଫେସୀୟ 3 ପର୍ବ 17 ପଦ ଲେଖାଯାଏ ଆଉ ବିଶ୍ୱାସ ଦ୍ୱାରା ଖ୍ରୀଷ୍ଟ ତୁମମାନଙ୍କ ଅନ୍ତରରେ ବାସ କରନ୍ତି। ବାଇ ଫେଥ୍ କ୍ରାଇଷ୍ଟ ଡ୍ୱେଲ୍ସ ଇନ୍ ୟୋର ହାର୍ଟ। ବିଶ୍ୱାସ ଦ୍ୱାରା ଖ୍ରୀଷ୍ଟ ତୁମମାନଙ୍କ ଅନ୍ତରରେ ବାସ କରନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। मेरा दिल बने तेरा सिंहासन, मेरी आत्मा तेरा आसन। मेरा दिल बने तेरा सिंहासन, मेरी आत्मा तेरा आसन। मेरे मन में तू हो विराजमान, यीशु मेरे तू है बड़ा मान। मेरे मन में तू हो विराजमान, यीशु मेरे तू है बड़ा महान। यीशुआ मेरे मन में समाया, यीशुआ मेरे मन में समाया। यीशुआ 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 मेरे मन में समाया। यीशुआ मेरे मन में समाया।
हालेलुया। ए प्रभु यीशु मोर अंतर में वास कर केते जण विश्वास करू यीशु मोर अंतर वास कर यस प्रेज द लॉर्ड दैट इज द ग्रेटेस्ट थिंग इन द वर्ल्ड पृथ्वी सबुठ बड़ विषय होची सेटा तुम पाखे टंका थाउ पैसा थाउ धन थाउ ज्ञान थाउ तुम क्लास रे फर्स्ट हो कि फेल हो किछ फरक पड़े ना तुम भीतर यीशु अछंती ना नाही सेटा सबुठ बड़ कथा हालेलुया काहे कि जानिछ दिन आसीबो जे क्लास रे फर्स्ट हेतिला से रास्ता रे चिना बादाम बिकुथिबो चना बिकुथिबो तुम हृदय यीशु थिले प्रभु तुमको ऊपर उठी देबे और तुम शांति रे आनंद रे तृप्ति रे समय आसल कहबो मोर जगत रे किछ नथिला किंतु सबुठर बड़ धन यीशु मन करे अछि हालेलुया कारण से सर्व जगत रे सृष्टिकर्ता आमन को जीवन रो सब किछि से करि पारती असंभव को संभव करिवा ईश्वर से अतंती तेरे यीशु ख्रीष्टଙ୍କର संबंधी सुसमाचार रो तीनोटी मौलिक शिक्षा कोन कोन से आम मानक निमंते शास्त्र अनुसारे मृत्यु भोग कले द्वितीय रे समाधिस्थ हेले और तृतीय रे पुनरुत्थित हेले हालेलुया ताले आम मानक मध्ये यीशु को पई तीनटा काम करिवा को पड़िबो यीशु को पई तीनटा काम कोन करिवा को पड़िबो हमको मध्ये मृत हेबा को पड़िबो कोन हेबा को पड़िबो जेते पिला जेते पुओ झियो जेते जुवा जुवती आसीचु ए सभा रे हमको कोन हेबा को पड़िबो नंबर 1 मरिबा को पड़िबो घर को अब केमती जिबे आगे मोटे मले आम बापा माँ कांदी नहीं कि मोटे कोटी कबर दे दो बचे हाँ हाँ मरी की जिबा पड़ी जो बेला बड़े केमती जिबो आई एम डेड इतु फेरला बेला कोन कहि की जिबो जोरे को आई एम डेड नंबर 1 कोन पाई मृत आई एम डेड टू सिन डेड टू वर्ल्ड डेड टू सेल्फ मुआ जीवित नुहे ख्रीष्ट मो अंतर रे जीवित हालेलुया एटु फेरी गला बेले कोन हे कि जिबा दरकार मृत हे कि जिबा दरकार प्रभुकर पवित्र नाम रो गौरव द्वितीय रे समाधि प्राप्त हेले समाधि पाइबार अर्थ कोन बपतिस्म नेबा बपतिस्म द्वारा ताहांको सहित समाधि प्राप्त होई अछि लिखा अछि जदि बपतिस्म नै न ताले बपतिस्म नेबा पाई निष्पत्ति कर एठी जदि नै पारछ नियो नले निज मंडली जाय के नेबा पाई निष्पत्ति कर दिजा मु आज तार प्रभु को पाई बंचीबी जगत प्रति मरुची जगत सहित मोर कोन संपर्क नै आई एम डेड आई एम बरीड और तृतीय मुख्यस्थंग सहित पुनरुत्थित आई एम लिविंग विथ क्राइस्ट मुझे सुंग सहित ख्रीष्टଙ୍କ सहित नुआ जीवन यापन करूछि ए तीनटा मुख्य विषय अटे प्रथम ग्रंथ 15 पर्व रे एटा होछि मुख्य विषय तबे तृतीय विषय को अधिक फोकस करा जाउछ सेटा होछि रिजरेक्शन पुनरुत्थान के पजान पुनरुत्थान केमिति हुए लोक मरि गेला पर आउथरे केमिति बंचंती मरि गेला पर जदि बंचता कत भूत बोली कहिबे प्रेत बोली कहिबे डाहाणी बोली कहिबे चिलगुणी बोली कहिबे किंतु बाइबल लिखा है ना पुनरुत्थान गोटे गौरवमय विषय अटे आमन जीवन मृत्यु समाप्त हुए नाई आमन जीवन मृत्यु समाप्त हुए नाई ख्रीष्ट आम मान निमंते मृत्यु वर्ण कर पुनरुत्थित होइथिबारु ताहांको ठारे विश्वास करतुबा आमे माने एई कथा विश्वास करू जे आमे माने मध्ये पुनरुत्थित हेबा अनंत काल ताहांको सहित राजत्व करिबा हालेलुया आमे माने पुनरुत्थित हेबा अनंत काल ताहांको सहित राजत्व करिबा एहा ईश्वरଙ୍କ वाक्य हम मानकु प्रकाश करे तबे आमे माने जे पुनरुत्थित हेबा एई कथा अनेक लोक जानंती नाही सावधान भ्रांत हुओ नाही कारण कुसंसर्ग शिष्टाचार नष्ट करे कुसंसर्ग कोन बोली कहे ए सांग जानिछु मु पूर्व जन्म रे ना राजा थिली पूर्व जन्म रे कोन थिली राजा थिली सेते मते टिके राजा राजा परि लागुछ भाई राजा राजा इधर राजा आउ कोन खत्म हो जा मते राजा परि लागुछ एटा तुमे केमति जानो पूर्व जन्म पर जन्म सांग साथी तमर सांग साथी जो मन तुम राखी बांधिया को आछंती माने राखी पूर्णिमा आसिले
आम पिला बेसी छन छन होती किए गोटे मत बांधी दिंता कि गोटे मत बांधी दिंता कि नहीं कि चाहूच कि हाँ भौणी मैंने मोर गोटे भाई थे बांधी दी कहीं सांग मैंने बांधुंट आसिक कहते मो भाई मत 500 टका दे मोर के भाई नहीं आमर राखी बंधा हुए तुम गोटे केमती लोक राखी बंधन जा मो भाई को राखी बांध कुसंसर्ग कौन करे कन्फ्यूजन आनी दिए मन में द्वंद्व आनी दिए से माने भी करछुंती आमे भी करछु से माने पूर्व जन्म रे एमती थिले एबे एमती हेले ओ हेइथिबो तो मते सेमती लागुची आ मु जन्म हेइछि सिना सबर परिवार रे किंतु पूर्व जन्म रे मु पंडा परिवार रे थी एबे सबर परिवार जन्म हेइछि पूर्व जन्म रे मु कोन थिली पंडा परिवार थी ता पूर्व सेवायत परिवार थी नहीं के गजपति केते बढ़िया बढ़िया टाइटल अछि कराड़ तापरे परीक्षा तापरे माड़ी तापरे पानी तापरे हां लीमा सबु सब टाइटल कथा कहले मु बाछि बाछि कहली काहे कि कराड़ बोली कहले कोन से पुनी सकाळे मंदिर कबाट फुटेवा लोक कराड़ परीक्षा बोली कहले से पुनी मंदिर ओळेवा लोक जाय के सकाळे मंदिर ओळेई देले आउ पानी बोली कहले जाके पानी देवा लोक लीमा बोली कहले माड़ी लोक माड़ी बोले माड़ी अच्छे फूल आनिक बगीचार फूल आनिक ठाकुर पाखे समर्पित देवे पड़े एसबुर से टाइटल दिखाई बोली जड़े किए कहते मुझे हो से गजपति अच्छे कि हाँ कबाट पिटे देवा लोक सफा करदेवा लोक जड़े हिंदू भाई जड़े कहते मुझे बड़े इंटरेस्टिंग कथा सब क्या उद्देश्य करा बुझे अपलक नेत्र विकृत मस्तिष्क बोली कहते गोटे बढ़िया ना अपलक नेत्र नेत्र रे पलक नाई आउ इंटरेस्टिंग कथा कान ही नाई कान नाई तू जेते कांदी किए शुणव कान तो नाई बड़ विचित्र कथा हेले जदि सेमानक संगे बेसी मिसिबो ताले तमे भी धीरे धीरे कोन हे जिवो ओ हेतिबो परा आ किछ लोक कहबे नाई संग मले भी चिंता नहीं ए जन्म रे किछि भलो काम करते आरो जन्म रे मनुष्य जन्म है मनुष्य की जन्म हो हेला लो ए जन्म रे तू न मिले आरो जन्म रे बाहा हेबा नहीं कि ए जन्म रे नले आरो जन्म रे बाहा बोली एपुटू बुकिंग कर रखु चल एटा कुआडू आसुची एटा जो माने विश्वास नाही कृष्ण को जानती नाही वाक्य जानती नाही सत्यता जानती नाही से माने एक प्रकार कथा कहउछन से वाक्य लिखा अछि भ्रांत न हुओ कुसंसर्ग शिष्टाचार नष्ट करे आमे जो शिष्टाचार पाइछु आमे जो विश्वास पाइछु आमे जो सत्यता पाइछु से सत्यता को हलेबा पाई दोहलेबा पाई से सत्यता को तुच्छ करिबा पाई शैतान लोक मान को भ्रांत कर दिए तू यही काम कले से काम हम तू सही काम करे से काम हम तू देखिबू शनिवार दिन जदि कला ड्रेस पिंधि बोले श्योर तू परीक्षा पास हो जिवो शनिवार दिन कला ड्रेस पिंधले पुणी पास हो हाँ सोमवार दिन आईस खाइबू नहीं गुरुवार दिन पैसा देबू नहीं राति में नख काटिबू नहीं ओहो कुआड़ आसला सब कौन से शास्त्र रे लेखा ही नहीं ए सब कुसंसर्गर असर भ्रांत सांग साथी मानकर शिक्षा शिक्षा पढ़ी लोक एमती होती सका सका उठिक खाली मात्रा देखिले पुणी अशुभ हम कि नहीं सका उठिक खाली मात्रा देखिले पुणी अशुभ हम आम लोक मानुथे किए किए कुआड़े गला बेले बिले रास्ता काटिदेले नाइरे आज अशुभ हम पचू फेरे 3 पाद पचू फेरबार अच्छे ए शिक्षा सब कौन आसे भ्रांत न हुओ जगतर शिक्षा जगतर संगति जगतर कथा आम आत्मिक जीवन को नष्ट कर दिए आम आत्मिक जीवन को दुर्बल कर दिए कृष्ण मृत हो पुनरुत्थित होती से आम मान प्राणदान कर आम मान समाधिस्थ होती आम मान पुनरुत्थित होती
এইটা আমার বিশ্বাসର ମୂଳ କଥା। ହାଲେଲୁୟା। ଯୋଉମାନେ এই ବିଷୟକୁ ଭଲରେ ଜାଣିଛନ୍ତି ସେମାନେ କୌଣସି ବିଷୟକୁ ଭୟ କରିବେ ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା। ଭୟ କରିବେ କି? ତମର ଘରେ ତମର ଜେଜେବାପା ସେଦିନ ମରିଥିଲେ ଯେ ମରିଥିଲେ ଦେଖିବୁ ଆଉ 9 ଦିନ ପରେ ଡୁମା ହେଇକି ତମର ଘରକୁ ଆସିବେ। ଜେଜେବାପା ମରିଥିଲେ 9 ଦିନ ପରେ କଣ ହେଇକି ଆସିବେ? ଡୁମା ହେଇକି ଆସିବେ। ଏମାନେ ଶୁଣିଛନ୍ତି ଡର ଲାଗୁଛି। ଡୁମା ହେଇକି ଆସିବେ କୁଆଡୁ କଣ ଟିକେ ଆବାଜ ଏ ମା ଡୁମା ହେଇକି ଆସିଲା ପରେ ଲାଗୁଛି ଚଢେଇ ଗୋଟେ ଚଢେଇକି ପାଇଚାଲ ଆସିଥିବ, ବିଲେଇ ଜମକରେ ବିଲେଇ ପାଲଟିଥିବ, କୁକୁର ପଶିଲେ କୁକୁର ହେଇଥିବ କାଳେ। ଆଜି ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନେ ଏ ପ୍ରକାର କଥା କାହା କାହା ମନରେ ଡରରେ ଭୟରେ ଅଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଯୋଉମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ଏସବୁ ସେମାନେ ଖାତିର କରନ୍ତି ନାହିଁ। ହାଲେଲୁୟା। କାରଣ ଆମେ ଜାଣୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ, ପୁନରୁତ୍ଥିତ ହେଲେ। ସେ କେବଳ ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ ତାହା ନୁହେଁ, ସେ ସମାଧିସ୍ଥ ହେଲେ ଏବଂ ପୁନରୁତ୍ଥିତ ମଧ୍ୟ ହେଲେ। ତେଣୁ କୁସଂସର୍ଗ ଶିଷ୍ଟାଚାରକୁ ନଷ୍ଟ କରିଦିଏ। ତେଣୁ ଶିଷ୍ଟାଚାରକୁ, ପୁନରୁତ୍ଥାନର ଆଶାକୁ, ପୁନରୁତ୍ଥାନର ଭରସାକୁ ନଷ୍ଟ ହେବାକୁ ନ ଦେଉ। କେତେ ଜଣ ବିଶ୍ୱାସ କରୁଛେ ମଲା ପରେ ମୁଁ ବଞ୍ଚିବି ବୋଲି, ପୁନରୁତ୍ଥିତ ହେବି ବୋଲି? ୟେସ୍, ଭେରି ଗୁଡ୍। ଜଣେ ମାତ୍ର ପୁନରୁତ୍ଥିତ, 2 ଜଣ ଆଉ କିଏ ନାହିଁ। ଆଉ ସବୁ ମଲା ପରେ ମରିଗଲେ, ସରିଗଲା, ଆଉ କଣ ଅଛି? ପଞ୍ଚତତ୍ୱରେ ବିଲୀନ ହେଇଗଲେ। ଜଣେ ତ କିଏ କହିଲା ଭଗବାନର ଅର୍ଥ କଣ ଜାଣିଛ ବୋଲି କହିଲେ? କଣ? ଭ ବୋଲି କହିଲେ ଭୂମି, ଗ ବୋଲି କହିଲେ ଗଗନ, ବା ବୋଲି କହିଲେ ବାୟୁ, ଆ ବୋଲି କହିଲେ ଆକାଶ, ନ ବୋଲି କହିଲେ ନୀର ପାଣି। ଏ ତ ପଞ୍ଚତତ୍ୱକୁ ହିଁ ଭଗବାନ ବୋଲି କହିଦେଉଛନ୍ତି। ବହୁତ ବଢିଆ କଥା ତ। ତାମାନେ ପ୍ରକୃତି ହିଁ ତାଙ୍କ ପାଇଁ ଭଗବାନ ହେଇଗଲା। ଆଉ ମଣିଷ ମରିଗଲେ ଶରୀରକୁ ଶ୍ମଶାନରେ ପୋଡି ଦଉଛନ୍ତି। କାରଣ କଣ? ପଞ୍ଚତତ୍ୱରେ ବିଲୀନ ହେଇଯିବ। ମାଟିଟା ମାଟିରେ ମିଶିଯିବ, ମାଟିର ଶରୀର ମାଟିରେ ମିଶିଯିବ। ଅଗ୍ନିରେ ସମର୍ପଣ କରିଲେ ଅଗ୍ନି ଆସିଲା, ତାପରେ ସେ ବାୟୁରେ ମିଶିଯିବ, ଆକାଶକୁ ଚାଲିଯିବ, ଆଉ ଶେଷରେ ହାଡକୁ ନେଇକିରି ପାଣିରେ ଥଣ୍ଡା କରିଦିଅନ୍ତି। କିନ୍ତୁ ବାଇବଲ କଣ ଶିକ୍ଷା ଦିଏ? ମଣିଷ ମଲେ ମୃତ୍ତିକାର ଶରୀର ମୃତ୍ତିକାରେ ଲୀନ ହୁଏ, ମାତ୍ର ଆତ୍ମା ଆତ୍ମାଦାତା ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟକୁ ଫେରିଯାଏ। ହାଲେଲୁୟା। ଆତ୍ମାଦାତା ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟକୁ ଫେରିଯାଏ। ତମେ ୟାକୁ ପୋଡ଼ି ଦିଅ, ପୋତି ଦିଅ, କିଛି ଫରକ ପଡିବ ନାହିଁ। କାରଣ ଆମମାନଙ୍କର ଆତ୍ମା ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ସୁରକ୍ଷିତ। ଆଉ ଲେଖା ଅଛି ଯେ କେହି ତାହାଙ୍କଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରେ ସେ ବିନଷ୍ଟ ହେବ ନାହିଁ। ଏଣୁ ଯେତେ ଲୋକ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ଥାଇ ମରିଅଛନ୍ତି ସେମାନେ ପ୍ରଥମରେ ଉଠିବେ। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ମଧ୍ୟାକାଶରେ ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ସେମାନେ ପ୍ରଥମରେ ଉଠିବେ, ଆଉ ମଧ୍ୟାକାଶରେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିବେ। ହାଲେଲୁୟା। ମୃତ୍ୟୁ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଜୀବନର ଅନ୍ତିମ ବିଷୟ ନୁହେଁ। ମୃତ୍ୟୁକୁ ସେଥିପାଇଁ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଭୟ କରେ ନାହିଁ। ଯେ ପ୍ରକୃତରେ ଯୀଶୁଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରେ ସେ ମୃତ୍ୟୁକୁ ଭୟ କରେ ନାହିଁ। ଭୟ କରେ କି? କାହିଁକି? କାରଣ ଆମେ ଜାଣିଛୁ ମୃତ୍ୟୁ ପରେ ଆମମାନଙ୍କର ଆତ୍ମା ବିଶ୍ରାମ ସ୍ଥାନକୁ ଯିବ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱାସକାରୀ ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତିର ଆତ୍ମା ବିଶ୍ରାମ ସ୍ଥାନକୁ ଯିବ। ମାତ୍ର ଯେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରିନାହିଁ ସେ ତାର ଆତ୍ମା ନରକ ଯନ୍ତ୍ରଣାରେ କଲବଲ ହେବ। ଧନୀ ଲୋକ ଆଉ ଗରିବ ଲାଜାର ବିଷୟରେ ବାଇବଲରେ ଲେଖା ଅଛି। କଣ ଲେଖା ଅଛି? ଧନୀ ଲୋକ ମଲା ଆଉ ନରକ ଯନ୍ତ୍ରଣାରେ କଲବଲ ହେଲା। ଗରିବ ଭିକାରୀ ଲାଜାର ମଲା, କିନ୍ତୁ ଦୂତମାନେ ଆସି ତାଙ୍କ ଆତ୍ମାକୁ ଅବ୍ରାହମଙ୍କ କୋଳକୁ ନେଇଗଲା, ସେଠି ବିଶ୍ରାମ ପାଇଲା। ହାଲେଲୁୟା। ଆମମାନଙ୍କ ଆତ୍ମା କୁଆଡେ ଯିବ? ଆମେ ନରକ ଯନ୍ତ୍ରଣାରେ କଲବଲ ହେବା ନା ଅବ୍ରାହମଙ୍କ କୋଳରେ ବିଶ୍ରାମ ପାଇବା? ଏଇ କଥା ପ୍ରଥମେ ନିଶ୍ଚିତ କରିନେବା ଦରକାର। ହାଲେଲୁୟା। କେତେ ଜଣ ଆମେ ବିଶ୍ୱାସ କରୁଛୁ ଯେ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ସନ୍ତାନ, ମୁଁ ମଲେ ମୁଁ ବିଶ୍ରାମ ସ୍ଥାନକୁ ଯିବି। ଯଦି ସେତିକି ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ, କାହିଁକି ନାହିଁ ଟିକେ ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କରୁ। ନ ରହିବାର ମୂଳ କାରଣ ଅଛି ପାପ। ଯଦି ଆମ ଜୀବନରେ ପାପ ଅଛି, ଈଶ୍ୱରଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କୌଣସି ବିଷୟ ଆମେ କରିଛୁ, କେବଳ ଗୁପ୍ତ ପାପରେ ପଡି ଯାଇଛୁ, ପାପକୁ ଭଲ ପାଉଛୁ, ପାପରେ ରହିଯାଇଛୁ, ତାହେଲେ ଆମେ ଏଇ ଭରସା ପାଇପାରିବା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏ ପ୍ରଭୁ ସୁନ୍ଦର ଅବସର ଦେଇଛନ୍ତି ଏଇ 3ଟି ବିଷୟ। ଏଠୁ ଯିବା ଆଗରୁ ପାପ ପ୍ରତି ମୃତ ହେଉ।
एवं ख्रीष्ट सहित पुनरुत्थित हो नुआ विश्वास नुआ जीवन पाई ए स्थान आमे माने बाहुरी जाऊ प्रभुकर पवित्र नाम गौरव हो खरा तो थर धीरे धीरे बढ़ी बढ़ी चली अधिक समय नेबा ना तेरे प्रसंगर केवल आरंभ आम देखिलु भ्रांत न हो कुसंसर्ग शिष्टाचार नष्ट कर शिष्टाचार बोली कहले प्रथमे ए जो मूल शिक्षा तीनोटी विषय ख्रीष्ट शास्त्र अनुसार मो पाई मृत्युवरण कले समाधि रखा गले शास्त्र अनुसार पुनरुत्थित हेले एई विषय को शैतान कौन कर नष्ट कर सांग साथी माने नष्ट कर देबे हम हमर देवता तमर देवता दीटा समान बिल्कुल नहीं यीशु ख्रीष्ट देवता नुहंती से ईश्वर हंती हालेलुया जे के तांको ठारे विश्वास करिवो से विनष्ट हेबो नाही अनंत जीवन पाइबो आज मध्याह्न समय प्रत्येक प्रिय युवा भाई युवा भौणी निज जीवन को टिके परीक्षा कर देखिबा ए निश्चितता हम जीवन रे अछि ना नाही आसु अल्प समय निजर चक्षु बंद करिबा सुनिथिया वाक्य को मने मने ध्यान करिबा प्रभु को कहिबा प्रभु तुमे मो हृदय राजा तुमे मो हृदय प्रभु आज तुमे मो हृदय वास कर आज मते तुमरी संतान कर मु करिथिबा पाप दोष तुमे क्षमा कर जानते अजाणते अनेक भूल करिछि से सब तुमे क्षमा कर दियो धन्यवाद प्रभु हालेलुया थैंक यू जीसस कहीं कहा को न देखो निज अंतर निज मन हृदय अल्प समय प्रभु सहित कथबार्ता करने को आरंभ करो प्रभु मु चाहूँ तुमे मो हृदय को आस मु चाहूँ तुमे मो हृदय वास कर मु चाहूँ तुमे मते परिवर्तन कर प्रभु मु चाहूँ तुमे मते सबुदिन पाई सुरक्षित कर पुनरुत्थान रे तुम सहित साक्षात करने मते योग्य कर थैंक यू लॉर्ड धन्यवाद यस लॉर्ड यस शबना बतुला बना बनी विकना बना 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 कथे यस लॉर्ड प्रभु से भाई को हृदय को तुम्हें देखो थैंक यू जीसस यस लॉर्ड तुम्हें भोरी को हृदय को पूछो आज तुम्हें समाज को जीवन खर्च कर पाप प्रति मृत ख्रीष्टन को पाई बंचवार एक अनुभूति विश्वास स्थिर रहार अनुभूति पूर्ण कर धन्यवाद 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 प्रत्येक अंतर तुम्हारी वाक्य तुम्हारी आत्मा कार्य करती समस्त को संग साथी रक्षा कर अविश्वास सन्देह मुक्त कर प्रभु धन्यवाद पिता धन्यवाद पिता धन्यवाद पिता धन्यवाद दुनिया में सच्ची खुशी नहीं मुश्किल में है मेरी जिंदगी दुनिया में सच्ची खुशी नहीं मुश्किल में है मेरी जिंदगी यीशुआ घर दिल में तू बना दिल मेरा सुना तेरे बिना यीशुआ घर दिल में तू बना दिल मेरा सुना तेरे बिना पवित्र प्रेममय स्वर्गस्थ पिता आज मध्याह्न समय पाई तुमको धन्यवाद जेते प्रिय जुवा भाई जुवा भौणी आज मध्याह्न प्रभु निज हृदय तुम खोलु अच्छा
तुम्हें प्रत्येक अंतर को स्पर्श कर दियो, प्रत्येक हृदय तुम्हारे वाक्य को तुम्हें स्थिर कर दियो, प्रत्येक अंतर में जीशु ख्रीष्ट जीवित, जीशु ख्रीष्ट वास करंतु बोली प्रार्थना करूँ। समस्त कुसंगरु, समस्त प्रकार कुसंसर्ग रक्षा करो, भ्रांत शिक्षारू, भ्रांत विषयरू, भ्रांत मंद सांग साथी आज जीशु नाम तुम पिला मुक्त करके Holy Spirit, bless your children, bless your children, bless your children. Touch them, Lord. Heal them, Father. Deliver them, Lord. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah. प्रभु तुमको धन्यवाद। पवित्र आत्मा तुम्हें छुई दिया प्रभु, छुई दिया, बदलाई दिया प्रत्येक मन को, प्रत्येक हृदय को, प्रत्येक बंधन को खोली दिया, प्रत्येक बंधन खोली दिया। आज तुम पिला